ब्रह्मान्ता गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजन्म श्री गुरुभ्यो नमः हरिः ओम्। शिरोडा कामाक्षी संस्थानाचे हांगे एक विनंती आशिल्ली की स्वामी महाराजांनी देवस्थानाक हांगा येवचे आनी स्वाम्याक पादस्पर्श जावन स्वाम्यान सर्व लोकांक आशीर्वचन करचे हे एक तांगे मनाचे संकल्प आशिल्ले आनी योगायोगाने हांगा नूतन महाद्वाराचे एक निर्माण जाले। तशी जी नूतन शांतादुर्गा सभागृह हे एक सभागृहाचे उद्घाटन हे दोन्ही स्वामीच्या हस्तेन घडचे अशी तांगे एक मनात दिसले आणि 2 दिवसा पहिले लागले की दोन्ही 4 दिवसा पहिले हांगाचे कुमिसाव मंडळीनं आदरपूर्वक आणि प्रीतीपूर्वक स्वामी महाराजांनी हे उद्घाटन करून दिवचे अशी त्यांनी विनंती केली आणि आमकां ही रामनवमीचे म्हणजे गेले चैत्र मासान जे रामनवमी घडचे आशिल्ले ते आता माघ मासान घडत आसा त्या निमित्तान आमी गोमांतकांक येवचे तसले एक अवसर प्राप्त जाले। सो त्याची एक अवसरा संदर्भांत आयचे दिवस मात्र आमकां अवकाश आसा त्यामुळे फायच्या दिवसाक फाल्याक आमकां रामनवमीचे कार्यक्रम आसा कडेरी दशमी दिवसाक थंय बाकीचे अवभृत कार्यक्रम आसा तदनंतर उपरांत येता 24 तारीखाक एकादशी येता कडे 25 आमी रामनाथीक भायर सरले कडे तुमगेल हांगा जात्रा महोत्सव आरंभ जाता। सो असल एक संदर्भ असताना एकमेव आमकां आशिल्लो तसले दिवस म्हळ्यार ते आयचे दिवस आणि योगायोगाने देवीक संबंध पावित तसले शुक्रवार दिवसाची शिरोडा कामाक्षी देवीनं आमकां मुहूर्त दिवची तशी प्रेरणा ही जाले आणि देवालेही हांगा प्रसाद घेतिल्लो आसा। आयज कार्यक्रमाचे बऱ्यापणा रितीन हांगाची कमिटी मंडळींनी घेतले हेही तांणी आमकां अवगत केल्लो आसा। शिरोडा कामाक्षी संस्थानाक आणि गोकर्ण पत्रकारिक जीवोत्तम मठाक एक बरे रितीचे एक संबंध आसा अविनाभाव संबंध आसा। हाजे पयलेही आमी हांगा सांगिल्लो आसा की शिरोडा गांवांत ना शिरोडा हांगू आमगेले हांगा जागो आशिल्लो आणि हांगा जागे आशिल्ले कशें म्हळ्यार शंकवाळकर कुटुंब तांणी ताजे देखभाल करचे आणि थंय रोयिल्ले कितें तरी आशिल्ले आसल्यार ते मठाक जम करचे हे जबाबदारी शंकवाळकर कुटुंबाक हांगा दिलेली अशी एक नोंद मठाचे दफ्तरांत मेळटा। हाजे पयलेही आमी चौकार सांगले की शिरोडांत आमगेर हांगा जमीन आशिल्ले आतां ती ना पण पयले काळांत ती जमीन हांगा आशिल्ली। सो तेन्ना तुलेन शिरोडाक एक गांवांचे एक संबंध आशिल्ले मठाची जमीन हांगा आशिल्ले त्या निशीची हांगा कुलदेव माता कुलमाता हांगा स्थापना जाल्या। पयले राया आशिल्ली कडेरी 17 शतमानाक ती हांगा स्थलांतर जावन कडेन हांगा स्थापना जाली। सो अशी अनेक रितीचे एक संबंध पर्तगाल मठाक आनी हे एक कुलदेवस्थानाक आसा। हाजे पयलेही आमी गुरुस्वामीचे बरोबर हांगा आयिल्ले तेन्ना यद्राचे कथनाचा आमी हांगा मुखमंडप ना सभा मंडप उद्घाटनेक आमी तेन्ना आयिल्ले। ताजे उपरांत हांगा एक नवीन हॉल तेन्ना केल्ले एसी हॉल आणि एक रूम्साचे कितें ताजेही आमी उद्घाटनेक आयले। ताजे उपरांत आनी वापस आमी हांगा आयच्या दिवसाक आमी हांगा येता जातली। तशीच कुमिसाव मंडळीचे एक विनंती आशिल्ली की स्वामी महाराजाले एक वास्तव्यही हांगा घडचे आणि योग्य समयाचेर कामाक्षी देवीच्या अनुग्रहान आमी मुखावेल दिवसाक हांगा वास्तव्याकही येवचे तसले आमी संदर्भ अवकाश आमी करून दिताले। आता आमकां वास्तव्याचे ऑलरेडी आमी खूब कडेन आमी सांगून दिल्लो आसा तितून केन्ना अवकाश मेळटा तेन्ना आमी मुद्दाम हांगा वास्तव्याक येताले। किंतु आता आमकां घडना म्हळ्यार कितें एकदा तरी भेटी तरी करून वचे अशें आमकां दिसलें। ताका लागून आयच्या दिवसाक आमी आमचो रामनवमी कार्यक्रम आसा एक्चुअली आता ह्या संदर्भात आम्ही कलश
आमगे रथाचे कलश आम्ही चढवचे आशिल्ले तितून ते आम्ही वैदिकांक तुम्ही पुढे सरा आम्ही शिरोडा वचून तांगेले करून घेण्याचा मला कितीरी आज अष्टमी दिवसाक कलश चढवता किंतु तांका करून घेऊन आम्ही हांगा आयले आणि वापस आम्ही वचून घेऊन वापस ते नैवेद्य करता आता जुगात तांणी वैदिकांनी तांगेकडे ब्राह्मण संतर्पण कडे चालू जातात जोपर्यंत वीर विठ्ठलाक नैवेद्य जायना तोपर्यंत ब्राह्मणाला संतर्पण जायना आमक वचून पावपर्यंत दोन जाता तरीही ब्राह्मण संतर्पण जावचं काही आमका हरकत ना प्रॉब्लेम ना तशी व्यवस्था करून घेऊन आयले एकच कसं की म्हळ्यार शिरोडाचे एक आख्यायिका इतले प्रसिद्ध अशी की म्हळ्यार कुळावी लोकांतरी हांगा अमावास्याचे दिवसाक खूप लोकांनी एक मनाचे एक संकल्प होता 5 अमावास्या येऊन देवीक प्रदक्षिणा घालचे ना 10 अमावास्या ना 1 वर्षाचे अशी खूपशे तरेचे 21 अमावास्या येऊन देवीक आम्ही हांगा असे खूप लोक संकल्प करतात धारणे घालून घेतात कुळावी लोकांना अमावास्याच्या दिवसात येऊन प्रदक्षिणा घालून तांगेल संकल्प परिपूर्ण जावचे हाजीबद्दल आमकां आश्चर्य ना कित्याक तुम्ही कुळावी लोक तुमचे कुलदेव कुलमाता सो तुम्ही येऊन गेल ते अमावास्येच्या दिवसा प्रदक्षिणा घालून गेल तुमगेले कसं तरी संकल्प परिपूर्ण जावचे हे योग्य किंतु इतले एक आख्यायिका असते परकुळावी लोक पहिले येऊन गेल ते करताची त्यांनी तुमगेले कुलमाताची एक आख्यायिका तिगेले प्रसिद्धी कितपर्यंत पावल्या म्हणून तुम्ही अभिमान घेवपा जाय की आमगेले आम्ही कुळावी तरी मानतात कुळावी सोडून परकुळावी वेगवेगळे मानताची त्या देवीचे एक शक्ती कितला असा या चौकाचे भरभराट कितलं जात असा या देवीनं आपल्याला अमावास्येचे एक धार्मिक कार्यानं दाखवून दिलं असा त्या दिवशी अमावास्येच्या दिवसात कसं नाही सर्व लोकांना खबर असा चंद्र उदय जाय ना त्यांना चंद्राचे उदय जावचे द्वितीया म्हणजे शुक्ल पक्षाचे द्वितीयाचे चंद्रमा त्या दिवसात चंद्रोदय जाता म्हणजे चंद्र आकाशात दिसपाक चालू जाता अमावास्येच्या दिवसात संपूर्ण जगताक काळो पडतात आता तुम्ही स्ट्रीट लाईट म्हणताले ना बाकी ते एक्सेट्रा ते आर्टिफिशियल उरतात पण त्यांना कसं की म्हणजे चंद्रमाचे प्रकाश दिवचे किंतु अमावास्येच्या दिवसात खंचे दिवशी प्रकाश पूर्ण संपूर्ण आकाश काळो होता काळे दिसतो तुमका खंचे रीती उजवाडो हे दिसना किंतु एककडे उजवाड दिसता संपूर्ण जगताकची प्रकाश ना झाले वैकेशी शिरोडा मात्र अमावास्येच्या दिवसा उजवाड जाताची कारण की त्याची म्हणाली लोक त्याचीच एक मनात संकल्प घेऊन येतात की आज अमावास्या असा आणि आज वचून गेलो कामाक्षी देवी भेट घेऊन कामाक्षी देवीचे एक प्रदक्षिणा घालून आईल मिळेल आमगे जीवनात उजवाड येता म्हणजे एक विश्वास असा ताका सांगले की जगताकही काळोख असते सुद्धा लोकाले ना कुळावी लोकाले ना कामाक्षी देवीले भजक लोकाले तांगे जीवनात केन्नाही प्रकाश असा तो बाहेर अंधकार किंतु लोकाल जीवनात कामाक्षी देवी प्रकाश घालतात तो असल तऱ्हेचे एक संदर्भ हांगाचे कामाक्षी देवी हांगा करून दिल्लो आसा त्या नेशीची आमगेलेची श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळीचे 550 वर्षाचे निमित्ताने आम्ही गोवांत अनेक कडे जप केंद्र आम्ही स्थापना केले आणि 20 जप केंद्रांतून आमगेले शिरोडा कामाक्षीचेही आम्ही जप केंद्र म्हणून आमका नेमक केले आणि श्रीराम हा म्हणले हे जप केंद्रात आजपर्यंत बहुसंख्येने राम नाम जप ही हांगा घडील आसा आम्ही कुमिसा मंडळी त्याच सांगले की आमगेला आशीर्वचन झाल्यानंतर त्याच चौकारी श्री राम नामाचे एक थोडे वेळ जप करे त्यामुळे अख्खा गोवांतू अनेक कडे आम्ही पावले बिचोली पाविलासाठी परवरी आम्ही पाविलासाठी वास्को आम्ही पाविलासाठी मडगावांत 2 उपकेंद्रां जप केंद्रांत आम्ही पावले तदनंतर आम्ही लोलिया पावले आसाती ना परशुराम देवस्थाना पावले एककडे आम्ही पाविल नाशिल म्हणे रामनाम जपा म्हणे ते शिरोडा आसा सो हे एक निमित्तानं उद्घाटन निमित्तानं हांगा सर्व लोकांचे उपस्थितीतून एक राम नाम जप केले म्हणे अख्खा एक गोवांत सर्व कडे एक राम नाम जप केले का आमका एक संतोष होता म्हणजे एक दृष्टिकोनात
आयच्या दिवसाक आम्ही हे केले. इवन म्हापसा थंय वैकेच आम्ही जप केंद्र केले आणि कोणाल घरात हे जाता आसा तांगेल घरात सुद्धा आम्ही रामनाम जप करून आयले. एकच आमगेले पेंडिंग म्हळ्यारी ह्याची आशिल्ले आणि आमचे एक बरे माघ मासाचे कृष्ण पक्षाचे अष्टमी दिवसाक शुक्रवार अनुराधा नक्षत्राचे वृषभ लग्न मीन नवम आणि वृषभ लग्न वृषभ नवम असे एक 2 शुभ मुहूर्ताचे आयच्या दिवसाक हांगा कार्यक्रम घडत आसा. आमकांही अमावास्या आयली म्हळ्यारी परतगाळी वाड्याचे एक 2 कार तरी हांग येता. म्हणजे इतले परतगाळी तुलेन वयते लोक हांग येवन गेलो ते कुळावी न्ही परकुळावी असले वयतेची हांग येवन गेले लोक सेवा करताची. तेन्ना आमकां कळ्ळें अरे बाबा लोक खंय गेले लोक म्हळ्यार अमावास्या शिरोडा गेल्या म्हणटात. म्हणजे इतले एक आख्यायिका इतले एक प्रसिद्धी इतले एक शक्ती हे एक देवी सानिध्यात आसा. तुम्ही एक अभिमान घेवचे की तुम्ही ते देवीला कुळावी म्हणून येनो तुम्ही सर्व लोकांना अभिमान घेवचे की आमगेले एक शिरोडा कामाक्षीचे अभिमान इतले एक पावील आसा. गांव गांव तुले येतात आम्ही रामनाथी आशिल्ले रामनाथी आमगेले लास्ट आमगेले मोक्काम जाले खुबशे लोक म्हणजे कुळावीचे लोक आयिल्ले आणि परकुळावी आयिल्ले मुंबईतल्यान आयिल्ले. ते आमी विचारले रामनाथी तुमकां ना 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 आमकां रामनाथी लागता तितू आमी हांगाही कामाक्षी आसा आणि आमी 5 अमावास्ये सांगले. कसं जालें तुमकां कितें ना संतानाचे थोडे प्रतिबंधक आशिल्ले आणि कोणकी तुमगेले कुळावीचे लोकांनी तांकां सांगले की मागेले अशी 5 वार आमी 5 पंता अमावास्येक आमी मागीर प्रदक्षिणा केली संतान जाले. पण ती कडे परकुळावी कुळावी नाही परकुळावी तिनेही आरंभ केले आणि देवी अनुग्रहानं तांकां वैकेची संतान जाल्लो आसा. सो हे विशय आमकां ते रामनाथी देवस्थान आमी मोक्काम आसतना त्यांनी मुंबईतल्यान खुद त्यांनी येऊन गेले आमच्या कामाची प्रदक्षिणा काढून गेले त्यांनी स्वामी भेटीक आयिल्ले आणि त्यांना त्यांनी हे विषय प्रस्ताव केलो आणि ते विषय प्रस्ताव करून वापस त्यांनी हांगा आयले सांचे पालखी उत्सवाक. सो त्याने कळलें की एक देवीले एक आख्यायिका कितली एक प्रसिद्धी जाल्लो आसा आणि आयच्या दिवसाक हांगा महाद्वाराचें उद्घाटन तशी शांतादुर्गा सभागृहाचेही हांगा अनावरण स्वामील्या हस्तेन स्वामीच्या उपस्थितीन घडत आसा. तेही शिरोडा कामाची देवीनं भरपूर बरे रीती घडतशी तिने आशीर्वाद दिलेले आसा आणि थोड्या वेळानं त्याचेही उद्घाटन जाता आणि देवाले आमी आणि देवीले आमी प्रार्थना करताची की मुखावेल दिवसांत हे चौकाची भरभराट आणि कशी अभिवृद्धी जावका कुळावी लोकांले जीवनांतू तांणी करतसलो उद्योग धंदे तू बऱ्यापण घडका आणि खूप लोकांना एक मनात आशिल्ले की हे उद्घाटन आमीच करपा जाता आशिल्लें आनी स्वामी महाराज आपल्याला हे कितें की म्हळ्यार तुमचो एक विश्वास आसा. विश्वास कशी केली आसा गांव गांव फुल्यान येतात आमी रामनाथी आशिल्ले रामनाथी आमगेले लास्ट आमगेले मोक्काम जाले खुबशे लोक म्हणजे कुळावीचे लोक आयिल्ले आणि परकुळावी आयिल्ले मुंबईतल्यान आयिल्ले. ते आमी विचारले रामनाथी तुमकां लागता ना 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 आमकां रामनाथी लागता तितू आमी हांगाही कामाक्षी आसा आणि आमी 5 अमावास्ये सांगले. कसं जालें तुमकां कितें ना संतानाचे थोडे प्रतिबंधक आशिल्ले आणि कोणकी तुमगेले कुळावीचे लोकांनी तांकां सांगले की मागेले अशी 5 वार आमी 5 पंता अमावास्येक आमी मागीर प्रदक्षिणा केली संतान जाले. पण ती कडे परकुळावी कुळावी नाही परकुळावी तिनेही आरंभ केले आणि देवी अनुग्रहानं तांकां वैकेची संतान जाल्लो आसा. सो हे विशय आमकां ते रामनाथी देवस्थान आमी मोक्काम आसतना त्यांनी मुंबईतल्यान खुद त्यांनी येऊन गेले आमच्या कामाची प्रदक्षिणा काढून गेले त्यांनी स्वामी भेटीक आयिल्ले आणि त्यांना त्यांनी हे विषय प्रस्ताव केलो आणि ते विषय प्रस्ताव करून वापस त्यांनी हांगा आयले सांचे पालखी उत्सवाक. सो त्याने कळलें की एक देवीले एक आख्यायिका कितली एक प्रसिद्धी जाल्लो आसा आणि आयच्या दिवसाक हांगा महाद्वाराचें उद्घाटन तशी शांतादुर्गा सभागृहाचेही हांगा अनावरण स्वामील्या हस्तेन स्वामीच्या उपस्थितीन घडत आसा. तेही शिरोडा कामाची देवीनं भरपूर बरे रीती घडतशी तिने आशीर्वाद दिलेले आसा आणि थोड्या वेळानं त्याचेही उद्घाटन जाता आणि देवाले आमी आणि देवीले आमी प्रार्थना करताची
ही मुखावेल दिवसांत ह्या चौकाची भरभराट आणि कशी अभिवृद्धी जावका कुळावी लोकांना जीवनांतू तांणी करता उद्योग धंदे तू बऱ्यापण घडका आणि खूप लोकांना एक मनात आशिल्लें की हे उद्घाटन आमीच करपाक जाता आशिल्लें आनी स्वामी महाराज आपल्याला हे कित्याक की म्हळ्यार तुमकां एक विश्वास आसा विश्वास कशी की म्हळ्यार जर तुमच्या जीवनात एक जर निश्चय झाला की अशी केल्यार आमच्या जीवनात बरें जाता तर तो मनुष्य कितलेही कठीण असल्यार वयते तो पार करता ताका ते गोल सेट जावता जर तागे गोल सेट ना तर तो कितलेही सुलभ असल्यार वयते करना एक मनात विश्वास असपाक जाय की ते कर काम सिंपल जावन सांगता जाल्यार जर तुमगेले ग्राउंड लेवलाचेर एक अशें कितें तरी बिल्डिंगा टायप कितें तरी ल्हानशें ग्राउंड लेवलाचेर आसा एक ल्हान त्या सायडीक एक बिल्डिंग आसा ह्या सायडीक कितें आसा म्हणून समजा आनी ताजेर एक लॅडर घालें लॅडर म्हळ्यार निसण म्हणटा ग्राउंडाचेर एक निसण घालें तुमी आरामशीर चमकून त्या सायडा वचचें जाता पार करपाक येता तुमकां डिफरन्स इज 20 ते 30 फीट डिफरन्स आसा समजून घेया आनी एक निसण घालें ग्राउंडाचेर आसा तुमी आरामशीर वता तुमकां कांय प्रॉब्लम ना आतां सेम सिनारियो सेम डिस्टन्स थोडे कशें सेम निशाण आसा समजून घेया तितून एकच कशें की म्हळ्यार आकाशेर आसा म्हळ्यार 10 मजली वयरी 2 बिल्डिंग आसा आनी एक बिल्डिंगांतून आनी एक बिल्डिंग आसा आनी मदीं निशाण आसा सपोर्टाक कांयच ना तुमी क्रॉस करताले क्रॉस करना कित्याक की म्हळ्यार भंय दिसता तुमकां भंय दिसता 10 मजले वयरी कशी तुम्ही क्रॉस करताले तुमकां भंय दिसता बट आनीक सिनारियो घाले सेम आसा एक बिल्डिंग आसा निशाण त्याच आसा तितून एक कशें म्हळ्यार तुजो भुरगो थंय आसा आनी त्या बिल्डिंगाक उजो लागलो आनी तूं ह्या बिल्डिंगा आसा तेन्ना तुमी कशें करताची त्या बिल्डिंगा सकयल तुवें वयर वचूंक जायना उजो लागला आतां तुमी कशें करताची हेच निशाण जालेली आडना हेच बिल्डिंग जालेली आडना कितलेही माळे तरी असले आडना भुरग्याक रक्षण करचें तुमी वता सो तुमगेलो गोल कशें आसा आतां भुरग्याले रक्षण जावपाचें म्हागेलो पूत तो म्हागेलो भुरगो आनी तो आतां कश्टार आसा तेन्ना तुमकां निशाण लागना तेन्ना तुमकां हायटूय प्रॉब्लम जायना तेन्ना तुमकां बिल्डिंगाचे डिफरन्स आसा तेही लागना तुमकां एकच एक गोल कशें की म्हागेलो भुरग्याचें रक्षण करचें सो केन्ना सिनारियो सिच्युएशन तुमगेलो पक्का जाता की म्हागेलो भुरग्याक रक्षण करता आतां सिनारियो लागना आतां कंडिशन लागना आतां परिस्थिती लागना आतां भुरग्याचें रक्षण करता हे गोल तुमगेले केन्ना फिक्स लागले तेन्ना तुमकां कशेंय लागना तशीच एक विश्वास आसा की गुरु महाराजांनी येवन गेलो उद्घाटन केलें म्हळ्यार आमगे सर्वही यशस्वी जाता म्हणले विश्वास तुमकां आशिल्ल्या निमित्तान तुमी आयच्या दिसाक आमकां आमंत्रण दिलें जर तुमकां विश्वास ना जर तुमकां विश्वास ना जाल्यार तेन्ना तुमी काही करचें जाता आशिल्लें तितून तुमचे एक मनात विश्वास आसा की खंयचेही आरंभाचे कार्याक स्वामी महाराजान हांगा येवन गेलो स्वाम्यान हांगा आशिर्वाद करून गेलो आमकां उद्घाटन करून दिलें म्हळ्यार आमी केल्ली सर्व ही कार्य आमची यशस्वी जाता म्हणले एक गोल ते निश्चय आसा तांकां कशें हे ना कंडिशन कशें उरताले जात्रा आसताले आमगे रामनवमी जात्रा उरताले देर आर मेनी सिनारियोज भरपूर आसा तितून एक कशें की म्हळ्यार विश्वास की स्वामी महाराजान येवन गेलो आमकां हें करून दिवचें हे आमचे विश्वास आसा की स्वामी महाराजान येवन एक उद्घाटन करून दिलें एक पादस्पर्श केलेले पुरो आमगे सर्वही भरभराट जाता आमगे सर्व लोकांक बरें जाता म्हणजे एक विश्वास आशिल्ल्या निमित्तान त्या विश्वासा खातीरची आज आयच्या दिसाक आमी हांगा आयिल्ल आसाची आनी तुमी सर्वही लोकांनी अत्यंत भव्य रितीन स्वाम्याक स्वागत केलें चौकार पाती पुजा तुमी दिल्ली आसा तेही आमी स्विकारिल्ली आसाची आनी हे एक चौकार आमी आशिर्वाद करताची की शिरोडा कामाक्षी देवीले अनुग्रह सर्वही कुळावी लोकांक तेही परकुळावी लोकांक सर्वही लोकांक प्राप्त जावो तुमी करचे उद्योग धंदेतूय भरभराट वाडत उरो ताजे भुरगे आतां तांकां एग्जाम आसा तांगेली लौकीक शिक्षणांत तांकां उत्तीर्ण जावपाची शक्ती सामर्थ्य मार्गदर्शन
देवी अनुग्रह करो या संदर्भारी या चौकारी आम्ही देवीला प्रार्थना करीत आम्ही आशीर्वाद पर भाषणा कमी मंगल घडीसाठी श्री कृष्ण अर्पण आने वाला है, अंदर में है, इधर भी आने वाला है, इधर से निकलेंगे, उधर से आएंगे। तुमचे नाव सांगा आणि माझे नाव राजन वासुदेव कामत राजन वासुदेव कामत गुरुकुले हांव संस्थांक प्रेसिडेंट आज आमच्या हांगा स्वामी महाराजांचे हस्ते पत्रकाचे पत्रकार स्वामींचे हस्ते आज आमच्या महाद्वाराचे उद्घाटन 12:08 शुभमुहूर्ताचेर जाला। त्याचप्रमाणे वो शांतादुर्गा हॉल 12:35 शुभमुहूर्ताचेर स्वामी महाराजांच्या हस्ते उद्घाटन झाला। स्वामी महाराजांनी मुद्दाम वेळ काढून आमचे निमंत्रण स्वीकारून हांगा येवन तांणी उद्घाटन घेवन तांचे थंय रामनवमाचो उत्सव चालू आसा ही घाई गडबडीन ते हांगा येवन तांणी आमचें उद्घाटन करून आता तांचें प्रयाण परतगाळ्यात मठांत केलें आनी देवाच्या कामाक्षीच्या कृपेन शांतदुर्गेच्या कृपेन आनी स्वामी महाराजांच्या आशिर्वादान सगळो कार्यक्रम वेवस्थीत पार पडटा। थँक्यू। श्री स्वामी महाराजांच्या कृपेन आणि आशीर्वादान आयचो कार्यक्रम संपन्न जातना सगळ्यांक अग्नेयं यज्ञमध्वरं विश्वतः परिपूरति सैदेवेशो गच्छति अग्निर्होता कवित्रः तु सत्यसिद्धश्रवस्तमः देवो देवेभिरागमत यदङ्गदाशुषे त्वमग्ने
पुत्रं कारिष्यति तवेतत्सत्यमङ्गिरः उपत्वाके दिवे दिवे दोषावसुरध्या वयं नमो भरं दवेमसि हांगा राम नामाचो जप जावप म्हळ्यार वेगळोच योग म्हणजे रुमडाक थंय फूल येता तसो तो योग तेन्ना स्वामी महाराजांनी आतां आज्ञा दिवची जपाक सुरवात करपाक तातूंत ते पांच येवचे घडप एक जलप आसा जेन्ना भूमी शांत जाता उदकाच्या थंय जय राम जय जय राम श्री राम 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 जय जय राम श्री राम जय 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 राम जय जय राम जय राम जय जय राम श्री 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 राम जय राम जय जय राम
मत्स्य कुमारी अनंत अवतारात्मक सीतापति रामचंद्र प्रीत्यार्थम तथा सर्वेषां गौड़ सारस्वत ब्रह्मवन्दानां अनंत आनंद स्नानभूतस्य सीतापति रामचंद्रस्य परम प्रसाद कारणीभूतान् प्रत्यातां भक्ति निष्पादयन्ति भगवत् अवदर्शन विनाशस्य मनन श्रवणादि संपादयन्ति हरि सर्वोत्तमादि ज्ञान निर्मित निश्चल भक्ति वैराग्य संपाप्तये अभय सत्व संशुद्ध्यादि दैव संपादांच अवाप्तये शूद्रपातक पपानामकारक महामंत्र जपोमहिदानंदं जपसंख्या भूतये सर्वान्मन्यः आबाल वृद्ध स्त्रीपुरुषै सह अंशतः राम नाम तारक महामंत्र जपम अहम करिष्ये तदंग आदो निर्विघ्नता सिद्ध्यर्थम महागणपति स्मरणं च करिष्ये शंखचक्र गदा पद्म धरम नारायणं हरि आवाहयामि विघ्नेशं विघ्नहरं प्रभुं रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावण ईश्वरीं सर्वभूतानां
समर्पयामि हरिद्रा कुंकुमं समर्पयामि पुष्पं समर्पयामि श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी महाराज की जय। कर्म सकलं कुरु देवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः। ॐ लक्ष्मी यस्य परिग्रह कमलभो सोऽनुर्गुरुत्मान् व्रतः पौत्रः चन्द्रविभूषणः सुरगुरुः येष्वस्य शय्यासनः ब्रह्माण्डं वरमन्दिरं सुरगणा यस्य प्रभो सेवका तत्रैलोक्यकुटुम्बपालनपरा कुर्यात् सदा मङ्गलं मूर्ते सावधान सुलग्ने सावधान वसिष्ठवागीश्वराभ्यां दत्ता कामाक्ष्याः सन्निधौ नूतन महाद्वारस्य उद्घाटनमुहूर्तस्तु मुहूर्तमस्तु। रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरमो रामाय तस्मै नमः। रामान्नास्तिकरायणं परतरम् रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलयः सदा भवतु मे कुर्यात् सदा मङ्गलम्। ॐ तदेव लग्नं सुनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते देव्यं स्मरामि। सुमुहूर्ते सावधान सुलग्ने सावधान वसिष्ठवागीश्वराभ्यां दत्ता श्रीकामाक्ष्याः सन्निधौ नूतन महाद्वारस्य उद्घाटनमुहूर्तस्तु मुहूर्तमस्तु। कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं गदले वेणुकरे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावली ओमश्री परिवेशितो विजयते कुर्यात् सदा मङ्गलम्। ॐ तदेव लग्नं सुजितं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते देव्यं स्मरामि। रामनाथी देवाचं आणि